प्रेजेंटेड बाय मां शारदे रिकॉर्डिंग स्टूडियो। हो विधाता हमर मोहत कहबो हई हो। हो विधाता हमर मोहत कहबो हई हो। खुश बाटी पगली हमके हो। खुश बाटी पगली हमके पागल बनाई हो। हो विधाता हमर मोहत कहबो हई हो। हो विधाता हमर मोहत कहबो हई हो। हो विधाता हमर हो विधाता हमर मोहत कहबो हई हो। चल गइलू के हमर जिंदगी खराब हो। जियता रुझान तू तो हो के आबाद हो। हाँ, चल गइलू के हमर जिंदगी खराब हो। जियता रुझान तू तो हो के आबाद हो। लगता जुदाई ओकर हो। लगता जुदाई ओकर जान लेके जाई हो। हो विधाता हमर मोहत कहबो हई हो। हो विधाता हमर मोहत कहबो हई हो। हो विधाता हमर हो विधाता हमर मोहत कहबो हई हो। कैसे के प्यार के हो कोडियो न जान से। राम उदगार खेला होला इंसान से। होला इंसान कैसे के प्यार के हो कोडियो न जान से। राजेश राजा का होला भगवान से। बिछड़ के निगाह से हो। बिछड़ के निगाह से कैसे रह पाई हो। हो विधाता हमर मौत कब हई हो। हो विधाता हमर मौत कब हई हो। मां शारदे रिकॉर्डिंग स्टूडियो।